बाप रे बाप कोनो सुखल है हां कोनो सुखल टेलता आई वो जरा के मुठिया आवता अरे पागल कहीं बट काना मेहरारू का मन ना तनी खड़ा हो काना सुहागिन के साधना हो और मर्दा दीपावलियो मनाइल है ना छठियो मनाइल हो अपना मर्दा के तनी फोन लगाओ देवर बबुआ से मांगो मोबाइल नंबर मांगो लगाओ ए देवर बबुआ काहे भौजी तने अपना भैया के नंबर दी ना हां बतियबू का हां ल लिख बोली 95 500 हाड़ी में 95 500 हाड़ी में आ 5 गो नंबर जीत हल चल के गाड़ी में ई कौन नंबर है रे लगा ई नया नंबर है रेलटेल के हां रेलटेल एयरटेल ना रेलटेल के नंबर हां जी बतियाओ बोलो टिस टिस टर टर उठाइए ना टर टर उठाइए ना टर टर उठाइए ना हेलो हेलो राजा जी हां हो बोला गोड़ छुके गोड़ लगतन ये राजा जी जाई हो कह सर समाचार ए राजा जी बोला रवा तो हमरा के छोड़ के एकदम चल गनी भुलाइए गनी हमरा के ना हो बोलो का कहतड़ू ए राजा जी हां इतना त्योहार बीत गइल ह हां कम से कम लगनिया में अबैती अच्छा तो है मिठाइयों खाइती साथ में अच्छा हम आई भी ना हमारा बाबू के संगे खा सजावल सपना हमार चूर हो गए सजावल सपना हमार चूर हो गए जेकरा के हम अपन समझनी उ धतूर हो गए पता ना खता क्या कसूर हो गए जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गए देखत ही कितना शहर मुलायम में बोलवे जेपी बाबा कि वो है हमारा नजरिए से दूर हो गई आ हिनकर नचनिया का कहले कि कह दिया चिंता मत करो दुल्हे सरकार आवत नहीं हम अभी हम मंच पर से उतरनी है ना नो और ख्वाहिश बजत तो हम आवत नहीं ये कहता रहे सदी के सबसे महंगा गायक मंच से नीचे उतरता रहे तब हमारा ले सस्ता गौटिहारे है दुनिया में केहू ना हाँ हाँ अरे देखो हाँ कहे से कि सदी के महंगा गायक न हवे कान छेदवाले बड़े हल चलतनी नकिया छेदवा लो आ नकिया ले जब पेट भर जाए नो गोणिया छेदवा आओ में को सुना ओ में बाली ना ओ में एगो गुल्ली लगा ली सोना का गुल्ली नचनिया हमार आवेला तो कहता रहे जब माने बुझाता जे घर के कोनो मेहरारू ही अरे इनकर नचनिया आवेले नहीं खोले जरत का चले ले तो बुझाले जे सोना गाछी के हिया चल देले बिया बुझा ले के आज ही तो घर अजी दल चल है रामायण जी के बेग में धो दो ई नासा तरलो रामायण के हम तो कसम खा लेला बनी हमरा जीवन में कबो अश्लील बोले के लेकिन तारलो नासा तरलो रामायण जी के ए मिश्रा बाबा आज ही तो घर आज ही तो घर आज ही तो घर आज ही तो घर आज ही तो ए राजा घर आज तो
अच्छा दरोगा बनी ऐसा ही बने नो अभी शादी नहीं खत्म हुई तो जा वादा कर तनी के तारा बियाह में हम ही जाई डाली दे लबाड़ा बुला साथा तू भोर हो ए तोहरे वियोग में गिरे अखिया से भोर हो एक खाली रौरो तनी खुल के तनी डांड मारी खुल के डांड मारी हां खुल के डांड मारी भा लगले बबुआ कहतिया जे काहे खाती शादी कइलो मारी ए सट के मारी ना काहे खाती शादी कइलो अरे काहे खातिर गौना अरे गली के काटी ऐसो बड़का बिछौना शादी कइलो अच्छा भाई काहे खातिर अरे गवना अरे गली के काटी ऐसो बड़का बिछौना बड़ी बड़ी रुपया पुरस्कारों को हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा यही तरह सबका मान सम्मान बना रहे बाप रे जानते नहीं भैया अजीत हलचल आवत रहले कलकत्ता से बड़ी लायदार न हई अरे कहीं मत अजीत हलचल आवत रहले कलकत्ता से बिना टिकट के गाड़ी में चढ़ गइले यही है कहले जे भाई हम अजीत हलचल ब्यास हैं हमरा नहीं पर 5 लाख के गहना बा हम टिकट कटा के जाई आउ एगो जादू जी टीटी रहले ए जे धमार के इनका के धले हले पटना जंक्शन पर तो जनता बानी जादू जी कहले जे टिकट कहले जे अजीत हलचल हमर नाम हम बिना टिकट के बानी हमने से मांगले टिकट दिखा देने जा इनका से कहले जे टिकट तई कहले जे नहीं खे जादू जी कहले के सुनो तब तनी चलो चलो तनी तारा का टिकट हम तारा का बनाई कहां बा उ लैट्रिन में लिया के गोली निका के आ वो नौजवाने जान जे टीटी साहब रहले अभी ओहू बेचारा का बियाह ना भई रहे अभी नए नए अभी भर्ती रहे इनका का अब जान जे 5 मिनट जब रखल वही में 10 मिनट के बाद जब कोनो से निकलता तो अभी उन से अवतार देखत नहीं जान कर बंडी उंडी फाट गइल बा कुर्ता उर्ता फाट गइल बा हां फत अवतारे हम गने के हलचल काहे हाफता रहा कहले के चुप रहा बूढ़ा भैया ए बेरा भगवान के देन बा ए बेरा हई सम्मान ना रही तू तो इज्जत ना बचा रही ए बेरा आज इज्जत ना बची कहले जी तो भगवान से देन बनाओ जब भगवान हमरा का सम्मान दे दिया हम गने के जाए दो इज्जत बाचा रही नो तो कोनियो मरवा के खइबा तो कोनो दिक्कत नहीं लगले बबुआ कहते के राजा जी तब तो कनी अभी
धाम